देखी भैया, जब जब ये धरती पर अत्याचार भइल बा तब तक भगवान अवतार ले ले बानी। देखी चाइना जौन चंडाली कैले बा एकरा को ईश्वर माफ ना करी है। दुनिया के ज्ञान विज्ञान सारा फेल बा भैया। जब चाहे ईश्वर तबे संकट दूर हुई। ताई इस संकट से मुक्ति पावे खातिर भगवान से निहोरा कल जावे भैया। जय भगवान ए संकट से मुक्त करी हमनी के। कल युग में मार दी करोनवा कन्हैया जी। कल युग में मार दी करोनवा कन्हैया जी। चाइना चंडाल भइल कतना लोके जान गइल। कर चाहे दुनिया पर अधिकार कन्हैया जी। अरे कर चाहे दुनिया पर अधिकार कन्हैया जी। चाइना चंडाल भइल कतना लोके जान गइल। कर चाहे दुनिया पर अधिकार कन्हैया जी। अरे कर चाहे दुनिया पर अधिकार कन्हैया जी। देखिए भैया, एगो अंग्रेजी के बहुत बड़ विद्वान के कथन बा कि लव ऑफ मनी इज द रूट ऑफ ऑल इविल्स। अधिक धन से प्रेम सभी बुराइयों का जड़ है। आज भैया केवल समाज में धन से प्रेम बा, रुपया से प्रेम बा। समाज हमनी के बिल्कुल एक तरफा जा रहल बा धन के पीछे। एकर बहुत बुरा प्रभाव पड़ रहल बा भैया। भाई भाई के प्रेम खत्म हो रहल बा, बाप बेटा के प्रेम खत्म हो रहल बा। इस समाज में धन खातिर अनेको अत्याचार हो रहल बा भैया। आपस में प्रेम भाव महंगा बिकाए लागल। सस्ता भइल जीवा के मरल कए कन्हैया जी। अरे सस्ता भइल जीवा के मरल कए कन्हैया जी। आपस में प्रेम भाव महंगा बिकाए लागल। सस्ता भइल जीवा के मरल कए कन्हैया जी। अरे सस्ता भइल जीवा के मरल कए कन्हैया जी। देखिए भैया, आज कलयुग के जौन समय बा, इस युग में अनेकों अत्याचार, बेईमानी, चोरी, हर आदमी एक दूसरा से नफरत। जहाँ देखी नारी लोग के बेइज्जत कइल जा रहल बा, इज्जत उतारल जा रहल बा। आवे वाला समय में जौन समय बा एकदम नाश के कगार पर जा रहल बा भैया। कल युग में कल छल पाप बढ़ी आइल जाता। नारी लोग के इज्जत लुटाता कन्हैया जी। अरे नारी लोग के इज्जत लुटाता कन्हैया जी। कल युग में कल छल पाप बढ़ी आइल जाता। नारी लोग के इज्जत लुटाता कन्हैया जी। अरे नारी लोग के इज्जत लुटाता कन्हैया जी। देखी ये सृष्टि के बनौले बा, बस बनावे के बिगाड़े के ओकरा हक बा भैया। हमार और कोनो हक नहीं है।
हमनी के तो थोड़े देर खातिर यहाँ रोल कराइल बनी सन, केहू कौनो रोल कर रहा बा, केहू कौनो रोल कर रहा बा। उनकरे हाथ में डोरी बा, जैसे न चाहिए वैसे नाचे के बा। आई जौन संकट बा उनकरे हाथ के बाद भाई भैया चाहिए तो क्षण भर में संकट बहुत दूर हो जाई। हो राउर बनावल सृष्टि ए पर तानी डाली दृष्टि कर दी पपियन के नास ए कन्हैया जी। अरे कर दी पपियन के नास ए कन्हैया जी। राउर बनावल सृष्टि डाली पर तानी दृष्टि कर दी पपियन के नास ए कन्हैया जी। अरे कर रउआ पापियन के नास ए कन्हैया जी। देखिए भैया, हम नृपेंद्र तिवारी रोवाल उनके बीच में रेस फिल्म के माध्यम से एक गीत फिर भेज रहा बानी, जौना के रिकॉर्डिंग आंसू स्टूडियो से हो रहा बा भैया। हमरा विश्वास बा कि जरूर उनका अच्छा लगी, रोने का आशीर्वाद हमरा चाहिए। यही जब गीत रोने का अगर अच्छा लगे तो जरूर सब्सक्राइब करें, लाइक करें। यह रोलन से निवेदन बा निहोरा भाई भैया। तिवारी नितेंद्र गावे लिखी लिखी गानावा जे कर गौआ सहन जिला छपराए कन्हैया जी। गौआ सहन जिला छपराए कन्हैया जी। तिवारी नितेंद्र गावे लिखी लिखी गानावा से हमारा पर दान ध्यान ए कन्हैया जी। आरे लोगवा पर दान ध्यान ए कन्हैया जी। आरे रौरे पर लागल बाटे आस ए कन्हैया जी। रौरे पर बाटे विश्वास ए कन्हैया जी। आरे रौरे पर बाटे विश्वास ए कन्हैया जी। आरे रौरे पर बाटे विश्वास ए कन्हैया जी।